भीम भैया और हमारा ही मत के बिहार में बानी हम बानी यूपी से होइए के नुआइल बानी इतना जरूर कमाइल बानी कि पुलिसों लोग रोकेला तो जरूर हमरा के प्यार दुलार देला। हाँ अब एगो कजरी हो जाए पहले आ कजरी जौन होई वो भोले बाबा आ गौरा जी वाला ना होई ना तनी चटकदारे में होई। लय बड़ी पुरान हो जौन कजरी के बाद तनी छेड़ दे कब ना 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 माइनरे में बा ए हो ए भौजी है आओ आओ तो का करी समय के पाबंदी बाकी लिखहूँ के टाइम नहीं लिखे। हाँ जी गोपालो भैया हमारा रात में हमारा खातिर जाग जले आ जले समय निकाल के सही काल बाकी एकरा के लिख दिया। एगो तेवर अपना भौजाई से कहता रे कि ए भौजी ए भौजी सावन के महीना बा हाँ जी कि हरी हरी जिला के सुपर मालबा वाह वाह देखी कजरी कैसन होता चटकदार कजरी कैसे कि हरी हरी जिला के सुपर मालबा बहिनिया के कहल चलबा कि हरी हरी जिला के सुपर मालबा बहिनिया के कहल चलबा भौजी तहर बहनी भेटाली नो हाँ तो का कहीं पागल कर देली। बोलो भौजाई कैसन बाड़ी रसमलाई छोटकी बहनिया से भेंट तो कराई कि हम तो देखनी जे कर हिरनिया के चाल बा चल तनी हिरनिया के चाल ये भैंसा के चाल हो हिरनिया के चाल चलो ना चले आवे हम तो देखनी हिरनिया के चालवा बहिनिया के कहल चलवा हरी हरी जिला के सुपर मालबा बहिनिया के कहल चलवा जन भी आजियो प्रयास करनी है अंतरा हम सुनल हूँ नहीं कि कैसे गौले बड़े अपने से कंपोज कर दिले बड़े जगह पर गिरे के चाहिए। देखनी है उनका जिप देखनी है उनका डिपी के झुमक देखनी है उनका डिपी के झुमक देखनी है उनका टिप्पी के जूम के जौन व्हाट्सएप पर लगौले बड़ी जूम के देखले बनी एगो बात जाना है भौजी मिली है तो काट ले बुताते गाल कि उनकर पतरी कोमरिया बवाल बा उनकर पतरी कमरिया बवाल बा बहिनिया के कहल चलबा हरी हरी जिला के सुपर मालबा बहिनिया के कहल चलबा और का
भौजी एक दिन खाती हे भौजी एक दिन छोड़ा ना 2-3 घंटा खाती भेज दो गोलू के भेज तू अपना नैहरावा गोलू के भेज तू अपना नैहरावा लूट लेती तहारा बहिन संग लहरावा लूट लेती तहारा बहिन संग लहरावा शिकारी जी एक करे जरूरत ता कालबा शिकारी जी एक करे जरूरत ता कालबा बहिनिया के हाल चलबा शिकारी जी एक करे जरूरत ता कालबा बहिनिया के हाल चलबा ये तो तारा बहिन पगौनी है हाँ जी तारा पे गोगा दी तोहरो बारे में हम सर्च कैनी है 1 घंटा पहले हाँ जब बैठनी है सुननी है कि तू आई बड़ू हाँ जी तो हम कहने कि सावन में देवघर ना चले ना ई नदिए नहा ले नदिए में नहा के हाँ ये अरवा जोरे प्रेम को ले हाँ तो हम सुननी एक दिन का फागुन में दिल देवर लेला चैत में भाता तो ये सावन में मजा मारे हो नैहर के सावन में मजा मारे हो नैहर के तोर तो भाई नहीं थे हाँ जी बाकी तबो ते नैहर जाले हाँ हाँ जाली नैहर गोरी राखी के बहाने हो रामा ओही जाके मजनुआ संग खुला कूद फाने हो रामा तारा के सुननी है हम रखल बाड़ू 3 गो कुकुर 3 गो कुकुर मने ऊ ना लेबरा डॉग जर्मन से फटना हाँ जी 3 गो यार सही रखल बिया 3 गो कुकुर रहलू जब कुआ एह सावन में मजा मारे हो नैहर के बगल गांव के हो रिम झिम हो खाता सावन के बरसात हो रिम झिम हो खाता सावन के बरसात हो हाँ जी एक और हम सर्च करनी है का वही में चालू बा बसवरिया मुलाकात हो मरद छोड़ी के गवही खाली खट मिठिया जा मरद छोड़ी के गवही खाली खट मिठिया जा ए सावन में मजा मारे हो नैहर के बदलाना का हो ई गाना हम नहीं लिखले जे लिखले बा तोरा पर सही लिखले बा हाँ जी केहू के पुरु तो पश्चिम भरी कोई गोलू के बोलाई खूब करो टोआ कोई बाबा शिकारी
नहीं हो रहा के करदा दे लुकबा बाबा शिकारी नहीं हो रहा के करदा दे लुकबा सावन में ना जाए हो रोई हर के ये आवाज चलिए धन्यवाद एगो भाई के आदेश बा उहे पूरा क के कुछ देर बैठब आ तनी मनी हम आग्रह करब कि रिकॉर्डिंग डांस क दी हम लोग के हमारा रेस्ट मिल जाए। हाँ मेजर बा बोलो भाई।